पता नहीं कि 1 महीने में कितना बार हमके काम कैले हो खा का जाने कहाँ चल गई वहां के देखो बैठल बैठल काहे कौन माई सवतिया के फोन ना चला कि काहे ने कौन भोसड़ी फोन कर हमरा मर्द के फंसा गेली सब कोनो होई संगतिया होई कोनो यार वार ओकर दोस्त होई असन एगो तो ये हमरा मर्द के ना पिया खिया के नहीं अरे मेरे माई कहां बन जी का हो का आए ना तनकी घरी यार और जनी ते लागे लुचिला है रवा नानी ने मन में ना लगला है का बोला का के करे से फोन पर लागल बनी फोन पे कहां लागल बनी तारा से तार सामने बनी तो फोन पे कहां लागल काका जी बियाह शादी भइल बा हमनी के तनी मन ना करेला कौन चीज के तार मन करेला गजब हाल में मर देता नहीं का बियाह शादी हो गई तब कोई का करेगा हमरा खोल के कहे के पड़ी का कहत तू का कहत नहीं रोज रोज वे खाना खा ली और कोनो हट के खाना ना खा जेला का गजब हाल बा हट के कौन का कहियो दाल भात बनता कहियो सब्जी रोटी बनता कहियो मुर्गा बनता कहियो मछली बनता और कैसन त नासा नहीं लागत जी हमरा बुझाता न गड़बड़ सड़बड़ करतनी पियत खाता नहीं गजब हाल बा इतना घर में तारा आराम से रहे के चाहिए खाए के चाहिए बनाए ई ना कहे कि हमारे से बियाह हो गल दूसरा मेरे तो मार के चूतर बना के चूतरे लाल हो जाई दूसर में रहू मतलब का हम तोहर शादी भइल बा दूसर में रहू काहे खाती मारी वे न कहतनी काहे किसी आइल बालो चलिए कोवर ला घर में दूसरा मन करता है गजब हाल बा दिन भर 24 घंटा उहे कुल माने सुनिए माने इतना खराब बानी हम जी तू तो इतना स्मार्ट वालू कितना तारा के पसंद कइनी तब ने बियाह होल पसंद कइनी ना खराब बानी जाय दी हमर से दिल मन ना लागेला रहुआ के त कोई दी नहियर चल जाता नहीं अरे बतिया सुनबो कौन चीज के समय ना होला हां समय होला अभी इंटरेस्ट नहीं के कुल तबीयत खराब हो मैं प्याज के समय होला हमेशा ये समय होला समय दे दे तो मैं जवानी खत्म हो जाए का बनैले बालू खाना का बनल अभी बुढ़ा गइलू कहतलू जवानी खत्म हो जी अब बुढ़ा गइलू अब शादी कइले 1 महीना ना भइल पता नहीं कि 1 महीने में कितना बार हमके काम कैले हो खा गिनल जलाई को पागल तब का गिनल ना जला प्यार के लिए कोई काम करी तो गिनती करी देखी मोबाइल गनगनाती रहा के अरे मोबाइल गनगनाई दो दोस्त यार के फोन ना आवे सही हम कर याद है मेरे को मोबाइल लेके चला ना चुप रह ए जी कोनो फसले नहीं ना ए हो करे जा मन राख दनु हो तनी खिड़की से एक बेरी झाकी दनु हो तनी खिड़की से एक बेरी जानते हो झाके लू कबो कबो ना मजा आ जाला हम सब समझाता नहीं हर गलिया इतना मुलायम हो कि देखले बानी तब से पगला गेल बानी हमर गाल मुलायम जी मुलायम नहीं के हमार तो साला रुखर बा दाढ़ी बा ए तो जानता नहीं बेटा के ना जन चाम होला नहीं सब टाइट होला फैडगरी ना तो तारा के गड़ेला काजी तार उठवा एकदम सुगा को ठोर लेखा लागेला ए बाहर के लागेला लागे सुगा के ठोर जइसन ए जी का हो चल वापस मन एक बार करो जरूरी है बर्दाश्त नहीं होता हर जवानी बात बात जानते खाई रहे हो मन करेला वो जान कितना सेक्सी बाज है ए भैया तू तो अच्छा जा जा थोड़ा बात खत्म करा बात खत्म करा हां आ दे ए फीच दी कचार दे सब भाई क्या फिर जो अब साफ है ना बा साफ बाटे हां खाली गंजी पे हो जी त गर्मी आ गइल धोती लपेट ली लुंगी लपेट ली हम काले हैं अपने सब की बॉडी देख ले ना काल रंग का ये जी मार दम कोनो के गिर दिया से ना रो का हाथ बड़ी बड़ी यार हम देख ले ये तनी हड़रियाल बनी ना तो जान बा सब भाई बनैले बनी अपन खा पी के जिम करी ना का जिम कहां अब आज वाला तो जिम छोड़ देल बनी सलिया आदवा गल गुलतारे पे जिम तो हमारे पे करी जिम तो उहे ना गला तो जिम करवात कराओ चलो त मन नहीं के मानो तो अरे वा जाई हम आवत नहीं आजे बुआ मन सके ए तो जा चली आवत नहीं हम गवा ना ठीक बा जात ले कुछ को अपना मरद के कुछ कोई दिन ना तो टेंशन ना लेबेलन ना कोनो बात के सीरियस लेबेलन हमेशा मजाक सुजाक करत रही ना वही तरह लागेला कि देवर हवन जा तनी हम तनी झाड़ू मार दिया गाना घर के चाची जी है तो कोई नहीं कैसे फुआर कम नहीं खा रहा बटे छतवा तो साफे बटे अरे तुलसी माई लगई तो तनी साफ सुथरा करही के न पड़ी जा तनी आज खूब बढ़िया खाना बने पर मरद के खेत में हाथ के खीर पूरी सब्जी आज बनाई